अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र रहे नर, नम्है कुँड़ुख़र रहे नर। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। अरखी झरा अयो नरखी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। समाज सेवा ननो बड़ी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। समाज सेवा ननो बड़ी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। चाला टोंका कालो बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। चाला टोंका कालो बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। धरम कुड़िया कालो बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। धरम कुड़िया कालो बरी नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर, नम्है कुँड़ुख़र ख़द्दे नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र बेड़ो मना लगनर। अपन धरम अम्मर की दूसर धरम नन्नर, दूसर धरम नन्नर। अपन धरम अम्मर की दूसर धरम नन्नर, दूसर धरम नन्नर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर। हाय रे नम्है कुँड़ुख़र एड़ो मना लगनर, हाय रे नम्है तो दगे जय सरना। ने ना दूसरा धर्म तरा कादर, ख़ेक्खा चोदा तो दूसरा की धर्म तरा। नम्है धर्म एन्दरा हिको? सरना। नाम सरना तरा बरना चाहिए, बरना चाहिए? बरना चाहिए। बरना चाहिए, मल बरना चाहिए? बरना चाहिए। ने ने बरदर? दगे बहुत अच्छा। और ने ने मल बरदर? लज्जरा अम्बा। मल बरदर, मल बरदर। हम युवा साथी से चाहेंगे कि नीम सालन बरदर बाबू? बरदम। बरदर कौन बरदर? बरदम। तो दूसरा धर्म ना खा कि मेरा धर्म, मेरा समाज, एक नहीं जामिया ने, एक नुक्ता। एक नहीं जा। दगे जय सरना। जय सरना। नम्है धर्म, नम्है धर्म, नम्है धर्म। एन्देर धर्म हिको? एन्देर धर्म हिको? और नाम एकसन काल करदत? एकसन काल करदत? बेड़ारकत। एन्देर नंजकत नाम? और ने बेड़रा लगी? नीन और एनिम। इन्ना चाला नू, चाला नू, सरना नू, एक नू, एक तरा बरा ने, बरा बाबा नीम एक तरा बरा। मल बीमार उठी मनो कल खिसरो कल गागने। 10 वर्ष सर, एमानो बिड़ना इजता चा चिच्चस। एन गा बीमार रअदन, नू चल, नू रअदन। नीम चलदर? चलदर का मल चलदर? बीमार और अन्नु चलते रआ। धर्म नलख नू। जय सरना, जय सरना। जय सरना। तो इन्ना ती नीन सोचआ कि मेरा धर्म कौन सा है? धर्म कौन सा है? और ने मल बरआ चिनर आर नम्है समाज नू या धर्म नलख ननू मल बरआ चिउर पड़गुर और उल्टा सीधा अनाप सनाप बरऊ आलर और रास्ता बिगड़रर केरर। आर गही जिंदगी नू गा दुख और दुख बरआम लगी रई, लेकिन किचका गही बाद नू आरिम नाद बनोर। एन्दरा बनोर? एन्दरा बनोर? और परेशान ननोर। और एन्दरा ननोर? ने ने नाद बना बेद्दर? ने हूँ मला? तो होरमर चाला नू बरके। ठीक रई? जय सरना। अक्कुन ख़न्नन मेख़ी के होरमर और कोहरार के एन भितरे जिया नू आयो ही कि छल कौन कर रहा है, कपट कौन रहा है, अंदर और बाहरी दोनों ता सोचन अख़ी लगे। जय सरना। जय सरना। होरमर दव से ख़न्नन मिंख़ा तो इदिन बअना सरना मतलब सारना। नेका सरना? धर्मेसिन सारना। मतलब आ आदिशक्ति चाला आयोन सारा और महसूस नना कि हम सरना में आएंगे, महसूस करेंगे जो परम शक्ति है, जो अनादि मुंजुरना मलका। नीनिम धर्मे रअदय, नाम डंडी पाड़दत, नाम भजन पाड़दत और उर्मी नू जुड़गर रअदय। आ धर्मेस गुसन बरोय नाद, भूत और प्रेत इन्दे नन्ना पोल्लो। लेकिन नाम अदिन अख़आ बलदत। दगे 3 मिनट गही एन निमन अक्कुन चाला आयोन मिलबओन। दगे होरमर ख़न्नन मिंख़ा तो फसर फुसर अमके नना है ना। होरमर ख़न्नन मिंख़ा ने एरालदन, सब बच्चा लोग आँख बंद कर लो थोड़ा सा और माँ का देखो, सरना माँ मेरे सामने नजदीक खड़ा है। कुर्सी नू उक्कर रअदर आर हूँ साहेब, होरमर महसूस नना कि हम आज रोज काम कर रहे हैं, रोज समाज के प्रति काम कर रहे हैं। 20 साल से, 22 साल से, 24 साल से, 30 साल से समाज करते करते बुढ़ा हो गए, लेकिन हमारे समाज सीधा होने की जगह उल्टा हो रहा है, लड़ाई नहीं करने की जगह पर लड़ाई कर रहा है, दारू छुड़वाते छुड़वाते परेशान हो रहा है। लेकिन आज यूट्यूब के माध्यम से लाखों लोग डायरेक्ट और इनडायरेक्ट दारू पीना, दारू बनाना और दारू देना बंद कर रहे हैं। तो महसूस नना कि चाला आयो इन्ना नम्है ई चाला नू बरचा, ई चाला नू बरचा, चाला नू बरचा और आशीर्वाद चिआ लगी रई, आशीर्वाद चिआ लगी रई, आशीर्वाद चिआ लगी रई। से ले एन शांत मनर की इन्ना चाला आयोन एन सारआ लगदन, चाला आयोन महसूस नना लगदन। सचमुच ई सरना नू, ई चाला नू चाला आयो रई। और आ चाला आयो गुसन बरदन ख़ने एंग्है जिया नू दुख, तकलीफ, समस्या हुरमी समाप्त मनी काली, समाप्त मनी काली, समाप्त मनी काली, समाप्त मनी काली। अन्ने महसूस नना। ख़न्नन एरोर होले नाद बिसाही बुताही आलर एथरो से ख़न्नन मिंख़ा दरा से इद मानी जियन ती सारआ, सारआ। इदिन पहले साधु संत कालर जंगल नू अन्नेम व्यवस्था नम्है नू सरना कमचका रई। और इदिन जब तक नाम मल किर्तोत एकअम भी रोज ना लखना आयो साथ मल चिओ। होरमर ख़न्नन मिंख़ा। तुम लोग आँख बंद कर लो, लड़की लोग आँख बंद कर लो तुम लोग, कुटुर कुटुर मत खाते रहो। सारआ, सारआ, सारआ। और महसूस नना कि चाला आयो आशीर्वाद चिआ लक्की रई। और इन्ना जिस तरह से एन इसन दव जियन ती, मान जियन ती बरचकन, लेकिन फिर भी एन इन्ना अख़आ लगदन कि एंग्है समाज, आदिवासी समाज, एंग्है समाज प्राकृतिक समाज, एंग्है धरम चाला धरम, से ले नन्नर गही ख़ोंड़हा तरा, नन्नर गही धरम तरा, नन्नर गही समाज तरा एन ताका तकी मल ननोन, बल्कि एंग्है ख़ोंड़हन मजबूत ननोन, एन मजबूत मनोन अन्ने महसूस नना कि चाला आयो एंग्है संग हेद्दन इजकी रई और आशीर्वाद चिआ लक्की रई ख़ेक्खन। नने आशीर्वाद नने महसूस नना शांत मना काला, शांत मना काला। नेख़य दुख तकलीफ रई अक्कुनुम, नेख़य टेंशन रई, नेख़य परेशानी रई, नेख़य लड़ाई रई, नेख़य झगड़ा रई, हुरमी इस्तिक ले उरखो कालो। इदिन सरना नखना रई, सरना नखना रई कि हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, होरमर मइय्याँ कृपा ननके। इन्ना वर्षगांठ मल बआ लगदत निंग्है नामे तुरु और अगुवर मइय्याँ हूँ हिम्मत चिके, सहनशील चिके और आलोचना ननू आलर गही जिया नू, दिमाग नू हूँ एम्है प्रति दव लेखा सोचोर अन्ने महसूस ननका के। होरमर ख़न्नन कोल्ला, धरती आयो नू प्रणाम नना। तो एन और 5 मिनट होन टाइम, अदी के बाद नू एंगा कत्थन मुंजुन, दगे अक्कुन नेका नेका दव ले लग्गिया ख़ेक्खा चोदा तो। इदिन बअनर कि चाला आयो सचमुच ई अगर 5 मिनट भी नन्तओत सरना नू बरऊ आलारिन, एन तमाम मइया गरिन बओन चिओन कि नीम बरदर इसन खाली निमा गे पूजा नन्ते के साथ साथ नू, सवारी के मनते के साथ साथ नू, और भजन मनने के साथ साथ नू, प्रार्थना के शांत मनर की इसन नीम ई बढ़िया से घेरचका रई एन्ने बअर की असन ओन्टा, असन ओन्टा, असन ओन्टा बरअर की एर के निंग्है जिया नू अइसन सुख ख़क्खरो, अइसन सुख ख़क्खरो, अइसन शांति ख़क्खरो कि निंगन केबोर अन्नु दुख मल लग्गो, निंगन पड़गोर अन्नु दुख मल लग्गो, निंगन एकअम भी दुख नना बेद्दोर, एकअम भी बआ बेद्दोर अन्नु निंगन एतना मजबूत मनो कालो भितरे जियन ती, एतना ताकतवर मनो कालो कि निंग्है खुसिन, निंग्है एड़पन ता खुसिन ने हूँ नुकआ पोल्लोर। इन्ना नीकिम भी बरअर की नुकनर चिनर। निंगन इतनी बाचर कि नीन फलनी ने एकदी परेशान। निंगन बाचर चिच्चा फलनी, नीन एन्ने नंदी परेशान। निंगन बाचर चिच्चा भाई, नीन एन्ने नंजकय परेशान मंदर कादत। लेकिन नीम 5 मिनट ननर के एरके और सरना नू बरअर की ने 5 मिनट ओक्के और गोहरार के, हे आदिशक्ति एन निंग्है सरना नू बरअर की महसूस नना लगदन भितरे जियन ती, बरअर की निमा महसूस ननर के 5 मिनट ख़न्ने मिंकर की ने ओक्को के। अदिक बाद नू एरके नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर गही जिया नू लोभ खतम। ओन्टा ओन्टा आलर गही मइय्याँ लालच खतम। ओन्टा ओन्टा आलर की मेरा धर्म कितना सुंदर रई, कितना अच्छा रई, कितना बेहतर हमारे पूर्वजों ने सिरासिता नाले नू जो नाम पदत ना, हे सिरासिता नाले नू भैया बहिन रहचर, आर एकासे रआलियर सत्य डहरे नू, प्रेम के रास्ते नू, सहयोग के रास्ता नू, और अच्छाई के रास्ता रहचर, और इन्ना नाम बुराई नू, उन्ना नू, और एक दूसरे ने टिड़ना नू, एक दूसरे ने परेशान नन्ना नू बड़ा मजा लग्गी। लग्गी का मल लग्गी? तो अक्कुन चालन बरु आलर तमाम आलर अख़ना रई कि नमा गे अक्कुन सही और आसान रास्ता नू काना रई और प्रेम, प्रेम और प्रेम रूप बनार की खाली प्रेम खट्टना रई। और एन मइया गरन बओन, पहान बाबा गर बअनर, एंगा साथे जते तलना आर होरमन बओन कि खाली प्रेम खट्टा, प्रेम खट्टा, प्रेम खट्टा। लगे जय सरना, जय सरना। जय सरना। और 3 मिनट होओन मात्र। देरी के मन माली बाबू? अरे यार, प्रोग्राम के। मात्र 3 मिनट। अक्कुन नमा गे होरमर गे हूँ खेअना रई। एन्दरा नना रई नमा गे? खेअना रई। अक्कुन नमा गे होरमर गे हूँ खेअना रई, है ना? उज्जते उज्जते। होरमर गे महसूस ननो कि एन अक्कुन केचकन। खेओ बारी नेकिम कानर का? कानर कौन कानर? कानर। तो अख़आ कि इस संसार में जितना भी चीज बना हुआ है, सारे चीज को हमको एक दिन छोड़ के, छोड़ के, छोड़ के, छोड़ के अम्बर की, अम्बर की काना रई, से ले हमको क्या करना है? नेकिम बरओर, छेमन बरओर अन्नु हूँ अख़ना रई कि जब हम मरेंगे, उस समय ना नासगो, ना भाई, ना बंधु, ना खेत और ना खलियान और ना कुछ भी, ये गमछा हूँ मल कालो, ये झूला हूँ मल कालो, ओन्टा ओन्टा सुई और धागा हूँ मल कालो, से ले इदिन अख़ना रई, ना बिना मतलब की खाली परेशान रअदत। तो नमा गे इन्नन्त एन्दर मन्ना रई, आसान मन्ना रई। एन्दर मन्ना रई नमा गे? आसान मन्ना रई। जय सरना। अक्कुन ओन्टा भजन और पाड़ोन। जिया कालो बारी ने हूँ संगे मला कालो। कालोर का? ने ने, ने ने होअर कालोर? ख़द्दारिन। होओर। मान होओर मला? पचगी बाबा गा। होओर। ई वाला कालोर। इसको समझना है। इसको बोलते हैं आध्यात्मिक ज्ञान। हेड़ी बरा। एन्दरा हिको ईद? आध्यात्मिक ज्ञान। हम ऐसे बच्चों को, लड़कों को सिखाना चाहते हैं ताकि आप लोग का लाइफ बर्बाद ना हो। बिना मतलब को रोड में उतरने की जरूरत नहीं है। लड़ना है, अंदर से लड़ो। जो अंदर से लड़ता है वही महावीर होता है, और जो बाहर के लड़ते हैं वो तो खाली कुछ न कुछ स्वार्थ है। लेकिन जब अंदर से लड़ोगे, अपने आप खुद से लड़ना है कि मैं कौन सा रास्ता में चल रहा हूँ, मेरा समाज कौन सा रास्ता में चल रहा है, और हमारे अपने अपने घर को, अपने अपने परिवार को, अपने अपने बच्चों को, हमारे माँ बाप को समझना पड़ेगा कि इन्ना ख़द्दर ओन्टा ओन्टा ख़द्दरिन जब आयो बाबा केबनर होले, नेकिम चक्कू लौरनर कानर, नेकिम जहर मोख़नर कानर, नेकिम कुछ और भोंगनर कानर। से ले ऐसा नहीं करना हम लोग को। हम लोग को जानना है कि हमको ये शरीर बहुत कीमती मिला है, इस शरीर को हिफाजत करना है, साथ साथ इस शरीर हमारे धर्म आदिवासी समाज में जन्म लिया है, तो मेरा धर्म आदिवासी है, मेरा संस्कृति आदिवासी है, इसको संभालना, इसका रिस्पॉन्सिबिलिटी लेना हम सबका जिम्मेवारी है। ताकि मुतालिक खरखा चला गया। ताली खरखा जोर से। तो लगे इज्जत क्यों था और मत बढ़िया से भजन पाड़ो, है ना? जय धर्म, जय धर्म। ओन्टा एंग्है सासु जियन की डंडी पाड़ा लगे। तो दगे ठीक रई, डंडी पाड़ना रई, अक्कुन और वक्ता चिअना रई। तो अक्कुन अख़ा ई भजन। दगे जय सरना। निम्है ध्यान अत्रा रई, तेल इत्रा नन्ता लक्कदन। एकत्रा नन्ता लक्कदन? चाला आयो तरा। एकसन नन्ता लक्कदन? निम्है ध्यान एकसन काला लगी रई? कोलू तरा। निम्है ध्यान एकसन काला लगी रई? से ले एकसन नन्ता लक्कदन? चाला आयो तरा। चाला आयो तरा कालोत होले नीन अरा एन पवित्र मनोत कालोत और इदिन अख़ोत कि जीवन में खेअना गा जरूर रई। ने ने उज्जोर, नेकी उज्जोर का? मल उज्जोर। से ले लालच नाम के फसरा, बहुत सारे धन और दौलत उज्जोर अइय्या फसरना मल्ला, अख़ना रई कि हम सभी लोगों को सरना की तरफ, सरना की तरफ आएंगे। एकसन बअना रई नमा गे? एकत्र बअना रई? एकत्र चाला आयो रई? ख़ेक्खा नम्है इत्रा रई, एकत्र रई? इत्रा रई, इत्रा रई? इत्रा रई मला? ये है, ये सरना झंडा नू इत्रा लगी रई। डंडा नू और झंडा नू दोनों चाला आयो गही शक्ति इत्रा लगी, से ले ई शक्तिन अख़आ और नेकी बआ लक्कर रअनर, ने पड़गा लक्कर रअनर, आर गही जिंदगी नू एन्देर मना लगी रई, आरिम अख़ा लक्कर रअनर। इन्ना आयो जागचा। इन्ना आयो बआ लगी कि हे आदिवासी, तुम आओ, एक एक व्यक्ति जो आलोचना कर रहा है, शिकायत कर रहा है या कुछ अनाप शनाप बोल रहा है, उसका ध्यान मत दो, उनको सजा, उनको सजा, उनको सजा हम देंगे। जाके उनको ताली खड़का दो जोर से। और नमन के बअनर आर गही प्रति नाम दुआ ननोत चिओत, एन्देरगे नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत, तो नेख़य हूँ नाम दुख मल चाहोत। ए मला। जय सरना, जय सरना। हे आदिशक्ति, हे चाला आयो, एमा चाला नू निंग्है हेद्दे बरदम, ख़ने पद्दन्ता, एड़पन्ता, परिवार ता होरमर शिकायत पड़गनर, डाइन बिसाही सिखरआ काला लगी बअनर, आर गे जिया नू एम्है प्रति दव लेखा सोच चिआ आयो, चिआ आयो। आर अज्ञानी रअनर, आर होशियार मल्लर, आर नन्ना ख़ोंड़हा नू चइल केरर, आर नन्ना धरम तरा चइल केरर, आर गे सद्बुद्धि चिअय, आर गे दव लेखा सोच चिअय, आर एम्है चाला नू बरचकन ती आर गही जिया नू खुशी, खुशी मन्ना चाही। आर गही जिया नू, आर गही कत्था नू, आर गही विचार नू, आर गही व्यवहार नू सजाय आयो, सजाय आयो। इन्ना धरम गही नाम होअर की गड़बड़ नना लक्कर रअनर, उल्टा सीधा नना लक्कर रअनर, आरिन हूँ समझाय आयो, आर मइय्याँ दव घोख सोच सजाय आयो, और निंग्है डहरे, पुरखर गही डहरे, सत गही डहरे, प्राकृतिक गही डहरे, एको बरओत अन्ने आर गही सद्बुद्धि, सद्बुद्धि, प्रेम बुद्धि, सहयोग बुद्धि, शांति बुद्धि, शांति बुद्धि, शांति बुद्धि चिके आयो। जय सरना आयो, जय सरना आयो, जय सरना आयो, जय धर्मेस, जय धर्मेस, जय आदिशक्ति। तगित एन इन्दम बअर की एंग्है कत्था मुंजरदन। अक्कुन जय सरना, जय सरना, जय सरना, जय धर्मेस। और दो बार जोर से बअना रई। नीम बाके साहेब, कुँड़ुख़र, कुँड़ुख़र हिकदर मला। नीम जोर से बाके, हाँ, अतरते हो। होरमर बाके। तो नीम यहाँ मोबाइल मन के रख लेवा, थोड़ा हाथ उठाए बोलबा ना, तो और संदेश जातो। बढ़िया से यूट्यूब बनाबा। नीम साहेब अतरते जोर से उठबा के चिके, हाँ। बाबू, जोर से उठबा के चिके। लड़का लोग जोर से बोलना तुम लोग, है ना? और जोर से, एकदम आवाज जाना चाहिए कहाँ तक? बेड़ों तक, है ना? दोनों ख़क्खा चोदार के। जय सरना, जय सरना, जय सरना, जय धर्मेस, जय धर्मेस, जय आदिशक्ति, जय आदिशक्ति, जय आदिशक्ति। ताकि होरमर चोल चला करते हो, होरमर के ताली खड़का चिआ। ताली खड़का चिआ जोर से। तो एन इवंदम बअर की नम्है संचालन महोदय से बओन की आगे ता कार्यक्रम शुरू नना। जय सरना।